केहू केहू आपके सास ना माना तो अभी आपके शादी पे ना भइल सास देखा केकर माने ली हां सब के चल में लड़ाई अरे कि सच सच ओकर बाद ऐसे मुकेश भी कही सुर वाह अच्छा बताई एमे केकर पति राम जी लिखा बाड़े हाथ उठा के बताई केकर पति राम लिखा बाड़े सब के राम ने मिलल बड़े का जेकर राम लिखा बाड़े हाथ उठाई अब बाकी हम बुझे कि सब के राम ने मिलल बा एगो जेकर रावण लिखा होई ना उठाई देखी हाथों नहीं के उठावत समाज में आपके नाम पर एने से बताई केकर पत्नी सीता लिखा बाड़ी हां माने से कुछ नहीं भैया ई लोग माने खातिर तैयार नहीं हां जी आप बताई कि पूजे हम कहां गइलू कि काशी बनारस नहइलू कि पूजे हम कहां गइलू कि काशी बनारस नहइलू आपसे आपके सखी पूछत है कि कवन बरत सखी कैलू मरद राम जी लेका पैलू कवन बरत सखी कैलू मरद राम जी लेका पैलू कवन बरत सखी कैलू मरद राम जी लेका पैलू तुझे हम कहां कैलू कि काशी बनारस नहइलू तुझे हम कहां कैलू कि काशी बनारस नहइलू तुझे हम कहां कैलू कि काशी बनारस नहइलू कवन बरत सखी कैलू मरद कवन बरत सखी कवन बरत सखी कैलू मरद राम जी लेका पैलू कवन बरत सखी कैलू इने में हमार जितना भाई बा केकर भौजाई बाड़ी हां जी एने के आदमी भौजाई जाके में कमी ना करे केकर भौजाई हाथ हाथ बताइयो 5 गो 7 गो 10 गो मैं उठैले बोले ए भाई अरे वो लोग राम के नाम पे हाथ ना उठाएंगे ना कल से मांग में साड़ी टिकली लिपस्टिक ना दी है लेकिन अरे किला छुमन जैसन देवर कहा पैलू लक्ष्मण जैसन देवर कहा पैलू कवनर फुलवा पे माई के लोभैलू सच सच कहा कैलू कि ससुर के दुलरी कहैलू शत्रुघ्न भैया अब बताएं केकर सास माने ली केहू आपके सास ना माना तो अभी आपके शादी पे ना भइल सास देखा केकर माने ली हां सब के चल में लड़ाई अरे कि सच सच कैलू कि ससुर के दुलरी कहैलू सच सच कैलू कि ससुर के दुलरी कहैलू सच सच कैलू कि ससुर के दुलरी कहैलू बरत सखी कैलू मरद राम जी लेका पैलू बरत सखी कैलू मरद राम जी लेका पैलू कि विश्वास करा तू मैया पे उहे पार लगई है मैया विश्वास करो मैया उहे पार लगई है मैया विश्वास करा तू मैया पे उहे पार लगई है मैया विश्वास करो मैया उहे पार
धरा तू मैया उहे पार लगई है तनिया धरा तू मैया उहे पार लगई है तनिया धरा तू मैया उहे पार लगई है तनिया धरा सुबोध भैया सॉरी 4 साल के बोला मेरा नाम भुला दे तिलहट कारी हां इतना सुंदर कार्यक्रम वहां करावे बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद माता जननी जगदम्बे हमार शुभम जी के खाली मिला के ना इमे शुभम एक जल्दी रही जेकर घोड़ा होला वही चलावे सही आज घोड़ा के ओरिजिनल मालिक ना आज इनकर मेन ऑपरेटर साहब की तबीयत खराब रहे तो भैया के समाधान इतना रोज संभाल बहुत वाह जगदम्बे अंजन के दोस्त सिपाही अच्छा 1 महीना के सैलरी हमरा खरे सिपाही जी उ लेके आई एक बार हां अभी लगे उ लेके आई तब हम कहीं के बोला माता का जननी जगदम्बे जननी जगदम्बे गिरी बार सीएम मैया
आज एकादशी है ना भैया 10 ठीक लगे एकर बाद सब वो सब गाना सुनिए कि रंगदारी मिलल बा विरासत में अरे कि टाइम ना लागी तो सुनिए कि अखियां से नींद चैन दिल के उड़ाबो है अम्मा कही गाने का जरूर सुनिए कि अरे सोना यारा बाहो भरती पटनवा में एक बेर मुलाकात कर ले हेलो धन्यवाद।